बोला बोला पुस्तक धारनी मैया की आरती उतार चल बिना वाली मैया के presented by लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो हसपुरा। आरती उतार चल बिना वाली मैया के बिना वाली मैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के बिबिया के होई दाता देखो तोरा तोरे मोरा तीर खाता सब पूजता इन करे पैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के बिना वाली मैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के जे तोरा पकिर पा कइले बाहर कइले नैया मूर्ख के ज्ञानी बनावेली मैया हमनी पकिर पा एही माई बनई है अरे भगिया सवार जाई अरे भगिया सवार जाई अरे पूजे चल चरनिया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के बिना वाली मैया के presented by लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो हसपुरा। उतार चल बिना वाली मैया के सूरन दास के इहे पढ़ाइले आँखिया से आनर रहे उहे गवैले ससुरी सजई गीते आतिश तू गई है लिखे अरुण मसूरी अरे लिखे अरुण मसूरी अरे सातो सूरी रचैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के अरे आरती उतार चल बिना वाली मैया के बिना वाली मैया के बिना वाली मैया के।